30गू कगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याय् थन त्रयोदशी खुन्हुया मुंज्या नकिं मय्जु अनिता जदारीजु, मू पाहां निम्ह किपाया नायः सांसद व वरिष्ठ साहित्यकार नारायणमान बिजुक्छेजु, सकलें पाहां भाजु मय्जुपिं व तःमुंज्या झःझः धाय्के झायादीपिं सकलें भाजु मय्जु व दाजुकिजा तताकेहेँपिन्त सकसितं ज्वजलपा। कौलाथ्व द्वादशी व त्रयोदशी असोज 23 व 24 म्हिगः व थौं न्यन्हुयंक जूगु 30गू कगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या झःझः धाय्केया निंतिं ज्याझ्वलय् झायाः मू पाहां झायादीम्ह निम्ह किपाया नायः वरिष्ठ राजनीतिज्ञ व वरिष्ठ साहित्यकार भाजु नारायणमान बिजुक्छे, तःमुंज्या उलेज्या यानादीम्ह त्वालय्या थकालि गोपसिंह भुय्जुजु, ग्वसाःखलः व ग्वसाःखलःया छ्याञ्जेपाखें लखंलख सुभाय् देछायाच्वना। 30गू कगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या धिसिलाकेया निंतिं न्हापांगु न्हि कौलाथ्व द्वादशी कुन्हुया मुंज्या नायःया भालाकु बियादीम्ह शिक्षा न्ह्यलुवा वरिष्ठ शिक्षक भाजु उद्धव सुजखु व सातिंगु न्हि त्रयोदशी कुन्हुया मुंज्या नायःया भालाकु बियादीम्ह मय्जु अनिता जदारीजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। थुगुसी तःमुंज्याया थ्व दबुलिइ सम्मान ग्रहण यानादीपिं जनताया डाक्टर भाजु अशोकानन्द मिश्रजु, वरिष्ठ हास्य कलाकार भाजु ध्रुवरत्न हाडाजु, मुंज्या उलेज्या यानादीम्ह त्वालय्या थकालि दाफा भजन गुरुया भाजु गोपसिंह भुय्जुजु, अथें तुं बाँसुरी बाजा गुरु भाजु काजीलाल भुय्जुजु, दाफा भजन म्येया गुरु भाजु लक्ष्मीभक्त ब्यान्जुजु व खिं गुरु हरिभक्त सुवालयात नं मुंज्या ग्वसाःखलःपाखें हानेखंगं लय्तासें सुभाय् देछायाच्वना। ग्वसाःखलःया ब्वनाय् तःमुंज्याया थ्व दबुलिइ थःगु नुगः खँ प्वंकादीम्ह निम्ह किपाया केन्द्रीय छ्याञ्जे व सांसद प्रेम सुवाल, नेपाल मजदुर किसान पार्टीया केन्द्रीय दुजः व भक्तपुर नगरपालिकाया मेयर भाजु सुनिल प्रजापति, उपमेयर रजनी जोशीजु नापं थुगुसी तःमुंज्याया दबुलिइ थःगु ग्यसुलाःगु नुगः खँ कंगः झीत दीक्षित यानादीपिं सकलें पाहां व साहित्यकार भाजु मय्जुपिन्त नं 30गू कगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या ग्वसाःखलःपाखें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। ग्वसाःखलःया इनाप कथं तःमुंज्याया दबुलिइ पिब्वया निंतिं दुतिने हःगु थीथी साहित्य व सांस्कृतिक विधात मुनेज्या यानादीपिं मित्र बुक्स, कमल विनायक ख्वप, नील बाराही फोटो स्टुडियो बोडे, सगुन एक्रोभेट भोटे, मनमैजु बुक्स एन्ड स्टेसनरी गल्कोपुखा, थमेल येँ, कमला बुक्स एन्ड स्टेसनरी नयाँ बजार पांगा किपूयात नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं साहित्य व सांस्कृतिक विधात ल्यज्या यायेगु थें यायेगु थाकुगु ज्या यानाः ग्वाहालि यानादीपिं सकलें ल्यज्यामितय्त नं ग्वसाःखलःपाखें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। अथे हे ग्वसाःखलःया इनापयात विधात छधाः प्याखं, हुला प्याखं व ख्यालत दुथ्याकादीपिं थीथी संघ संस्थात, ब्वनेकुथि व संस्कृतिकर्मी भाजु मय्जुपिन्त नं ग्वसाःखलं सुभाय् देछायाच्वना। तःमुंज्याया दबुलिइ लःल्हायेगु सिडी लुमन्ति सिरपाः निस्वानादीम्ह भाजु श्यामसुन्दर धौबडेल बाजा गुरुजुपिन्त, हानेज्याया निंतिं ग्वाहालि यानादीम्ह भाजु गोपीकृष्ण प्रजापति व पासापिं, भाजु हरिभक्त सुकुपाय्, भिक्षु महायानी रिङजिन सिराओ, ख्वप सांस्कृतिक पलाः, भाजु धर्म अवालजु, न्हुछेराम मचामसियात नं सुभाय् देछायाच्वना। तःमुंज्याया थुगुसिया सःया च्वमि भाजु चन्द्रबहादुर उलाक व लय् चिंगः लसकुस म्ये हालादीपिं नवदुर्गा डिजिटल रेकर्डिङ स्टुडियोया रवि हाडा, राजेश हाडा, लक्ष्मण पलिखेल व पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। अथें तुं लसकुस प्याखंया म्ये चिनामि आशाकुमार चिकमञ्जारजु, अले लसकुस प्याखंया लय् चिनामि बद्रीनारायण तामाकार व पासापिं, अले प्याखं म्वः भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। थुसिया 30गू कगु तःमुंज्या झःझः धाय्केया निंतिं थःथः गच्छे अनुसार हापं बियाः ग्वाहालि यानादीपिं सकलें कलकारखाना, उद्योग, पसः, ज्यासः, ब्वनेकुथि व वित्तीय संघ संस्था व भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं शान्ति सुरक्षा व्यवस्था यानाः ग्वाहालि यानादीपिं जिल्ला प्रशासन कार्यालय, महानगरीय प्रहरी व ज्याझ्वः तःलाकेया निंतिं मञ्च व थीथीकथं ग्वाहालि यानादीम्ह भक्तपुर नगरपालिका, ख्वप इन्जिनियरिङ कलेज, ज्ञान विजय निमावि, हिमालयन ग्लोरी इङ्ग्लिस स्कुल, सिद्धि गणेश साकोस, लोकेश्वर साकोस, साइन उड्डेन, गोर्खा इको प्यानल, मयूर फ्लेक्स प्रिन्ट, क्लासिक स्क्रिन प्रिन्ट, सिस्को फ्लेक्स, इन्द्रेणी छापाखाना, सिद्धि गणेश प्रेसयात नं यक्व यक्व सुभाय्। तःमुंज्याया थ्व 39कःगु ज्याझ्वः इतासे नपुखू त्वालय् हनेया निंतिं भलसा कयाः जिम्मेवारी बियादीगुलिं तःमुंज्या मू गुथियात नं यक्व यक्व सुभाय् मबिसें हे मगाः। थुगु ज्याझ्वः तःलाकेया निंतिं आवश्यक सल्लाह सुझाव बियादीपिं ग्वसाःखलःया सल्लाहकार व शुभचिन्तकतय्त नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। तःमुंज्या उलेज्या ज्याझ्वःसं बाजा थंगः ग्वाहालि यानादीपिं लोकेश्वर साक्वःसया बाँसुरी बाजाया सकलें दुजःतय्त नं सुभाय् देछायाच्वना। अथें तुं सुकुन्दा र्यालीसं ब्वति कयादीपिं इतासे धिमे बाजा खलः, अजिमा धिमे बाजा खलः, लोकेश्वर साक्वःस बाँसुरी बाजा र्यालीसं ब्वति कयादीपिं सकलें दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं सुभाय् बियाच्वना। मञ्चया बारे विशेष ग्वाहालि यानादीपिं भाजुपिं लक्ष्मीनारायण राजलौत, विष्णु प्रजापति व वीरेन्द्रयात नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं मुंज्याया निंतिं फःथें चःथें ग्वाहालि यानादीपिं तोबः व जःलाखःला सकसितं नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। 39कःगु तःमुंज्याया मू ब्यानर नापं मञ्चया लिक्कसं हिसिदःगु ल्वहंतं हिति व मञ्चया समाःया निंतिं मेहनत यानादीम्ह विकास तमखु व पासापिन्त नं सुभाय् देछाया। मञ्च समाःया निंतिं विशेष ग्वाहालि यानादीम्ह साइन उदेनयात नं सुभाय् बियाच्वना। ग्वसाःखलःयात थाय् बियादीम्ह कुमार भाजु, बजार संकलनसं ग्वाहालि यानादीपिं सकलें भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। तःमुंज्या प्रचार प्रसारया निंतिं थथःगु थासं ग्वाहालि यानादीपिं मजदुर दैनिक व मेगु थीथी सञ्चार माध्यम व पत्रकार महानुभावतय्त, फोटोग्राफर समाज, किपाग्राफी समाज, बास साउन्ड सिस्टम लगायत भक्तपुर एफएम, भादगाउँ टेलिभिजन व मेगाम्याक्स टेलिभिजन, भक्तपुर टिभी लगायत फुक्कं मिडियातय्त नं लगायत जनसञ्चार एफएम सकसिन्त नं यक्व यक्व सुभाय्। अथें तुं मुंज्याया झःझः धाय्केया निंतिं थीथी लागां झायादीपिं पाहां व साहित्य व संस्कृति प्रेमी सकलें दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। ग्वसाःखलःया सकलें दुजःत, ग्वसाःखलःया सचिवालय उपसमिति, मञ्च व्यवस्थापन उपसमिति, सांस्कृतिक उपसमिति, साहित्य उपसमिति, प्रचार प्रसार उपसमिति, आर्थिक उपसमिति, प्राविधिक उपसमिति, जलपान व्यवस्थापन समिति, अतिथि सत्कार उपसमिति, स्वयंसेवक उपसमिति, स्वास्थ्य उपसमिति, सिरपाः व्यवस्था उपसमिति लगायत थीथी उपसमितिया सकलें जःतय्त नं अथक परिश्रमया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछासें सकल साहित्यकार, मजदुर, किसान, विद्यार्थी, बुद्धिजीवी, व्यापारी, उद्योगपति, त्वालय्या थकालि, क्वकालि, भाजु मय्जुपिन्त ग्वसाःखलः व ग्वसाःखलःया छ्याञ्जेपाखें लखं लख सुभाय् देछायाच्वना। सुभाय्।